आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त किसे संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, आज 14 नवंबर, अउ 14 नवंबर के दिन का दिवस मनाए जाथे, आप मन ला मालूम हवे के नहीं? त संगवारी हो, आज के दिन बाल दिवस मनाए जाथे, अउ काबर मनाए जाथे तेनो ला बतात हों। त हमर भारत देश के पहिली प्रधानमंत्री रहिन हे पंडित जवाहरलाल नेहरू, तिखर जन्मदिन, मतलब अब उमन नइ हे, त उखर जयंती कहे जाए, त ओही ला यादगार बनाए बर हर साल 14 नवंबर के दिन बाल दिवस मनाए जाथे। त संगवारी हो, कोन कोन मन ला पहिली ले मालूम रहिसे कि 14 नवंबर के दिन बाल दिवस मनाए जाथे करके, अउ कोन मन ला आज मैं ह बताहूँ त पता चलिस हे, कमेंट म जरूर बतइहा। अउ संगवारी हो, 12 नवंबर मतलब जेन नहाक गे परो दिन, मतलब कांदा तिहार रहिसे, जेठान तिहार रहिसे, त हमर हिंदू धर्म के, हमर गोंड़ जनजाति म मंगनी जचनी शुरू हो जाथे, जैसे हे शकरकंद तिहार मनाथे तहाँ। त मतलब जैसे कथे नहीं कि कोखरो घर पहुना आथे, लड़की देखे जाथे, त पहुना आहे, कांदा तिहार मान के शक्कर कांदा रख के, त अइसन हे। आप मन के धर्म म, मतलब जेन जेन धर्म के देखत होइहा वीडियो, या आप मन के जाति म अइसन हे होथे कि नहीं? अउ ए साल काखर काखर बिहाव होए वाले हे नोनी बाबू मन के, कमेंट म जरूर बतइहा। अउ जैसे तिहार नहाकी, मतलब कल कहा 13 तारीख के बिहनहा हमन घर भर के एक जगह बैठ के चाय पियत रहेन, दाई, ददा, मौसी, ममा दाई, मैं अउ मोर दुनों भांचा। त मोर मौसी अउ दाई मन कहत रहिन हे कि ए साल तहूँ जाबे कोनो डहार देखे ला करके, तोर बिहाव कराव कहत रहिन हे। त अभी तक तो कोई सुनिश्चित नइ हे कि मतलब ए साल मोर बिहाव होही कि नहीं करके, मतलब 2025 म। अभी तो मतलब ए का बोलथे, अगहन के महीना म इसने देखे ला जाथे, मतलब लड़का के दाई ददा मन, मतलब टूरा पीला के दाई ददा मन खोजथे अगहन के महीना म। तहाँ पूस म पुछनी कथे, है ना? त आप मन के गाँव डहर इसने होथे कि नहीं पूस के महीना म? तहाँ फेर मांग के महीना म मांगे जाथे इसे कहिके, त मांग म पूरा फिक्स हो जाथे, तय हो जाथे, होही कि नहीं होही दोनों डहर ले लड़का लड़की के। तहाँ फेर मंगनी, मतलब का बोलथे, सगई वगई होथे, मतलब तरपनी कहे जाए त हमर गोंड़ जनजाति म, तहाँ फेर बिहाव होथे। त आधा बिहाव करे के मन होथे, आधा बिहाव करे के मन नहीं होवत हवे। संगवारी हो, दे रोज के जैसे आज फेर मैं हा भात साग खा के आ गे हों, अउ आदे आज ह दूसरइया दिने नी असनांदे हों, बिना असनांदे खा डारे हों। अउ मैं हा एदे सरई डबरा डहर कथन, तेंती के खेत फेर आ गे हों, जेन ला हमन अधवा खेत बोलथन। त आज ही मकला डोहार हों, अउ कल तो अपन अपन सिंकावन बांधत रहेन, लेकिन आज ददा ह सिंका देही अउ बांध देही त उसरही थोड़किन, काबर कि दुरिहा हवे। अउ कल बनिहार गे रहें, दूसरे घर के म बनी गे रहें। त अई खेत जेन ला हमन अधवा कथन, तई मकला डोहारा बर भी एको बार नी लेगे हों। आज थोड़किन अबेर हो गे हवे। अउ एमा के धान हरे मसूरी सरना धान ए। संगवारी हो, देख सकत हा, हमर गांव डहर अब बेंदरा घलोक मन घर बारी डहर आथें। आप मन के गांव डहर अइसन हे, बेंदरा मन घर बारी ती आथे के नहीं? पहिली तो डोंगरी भदरा पहर म रहें, काबर कि इखर जतका भी खाए के चीज हे, तेन ह उजड़ जाथे, त का ल खाएं बेचारा मन। अउ का बोलथें, पानी घलोक ह अटा जथे हर साल, पेड़ पौधा रुख राई ह कटाई होथे, जलथे, त पानी घलोक मतलब नी रहे डोंगरी म, त अपन भूख प्यास ल मिटाए बर तो आबेच करही। अउ बहुत कन हवे, अति कन हवे, अब्बड़ कन हवे, आधा ह खेत म चरत हवे। त घर बारी म कुछ काही कछार लगा रहिहा, तेन ला खा देथे, काबर कि ओहू मन ल भूख लागथे। अउ जतका जंगल म रथे, तेन ला तो हम ले आथन, कुछ फूल फल रथे तेन ला। संगवारी हो, एदे अभी हमन हमर गांव के बिरहुल पाट दाई जहा हवन, मतलब एहर हमर गांव के सिवाना वाले देवी, मतलब बॉर्डर कहे जाए त। पूरा गांव के सुख दुख म साथ देथे, मतलब जतका दुख पीड़ा रथे तेला दूर करथे अउ सुख शांति प्रदान करथे हमर गांव भर के मन ला। त ए जहा दू ठी नारियल चढ़े रहिस हे, तेला संगे साथ एदे फोड़त हन, एदे संगी ह फोड़त हे, अउ आधा ला एदे पटकू म धर डारे हों खाए बर। त आप मन के गांव म अइसनहे सिवाना देवी रथे के नहीं, जेन ला गांव के भाषा म गांव के रखवारिन, गली गोसाइन भी कथें, अउ बंजारी दाई भी बोलथें। अउ एहर ओखर पलना ए, मतलब झूलन ह। संगवारी हो, हमर आलू ह घट गे, त दाई ह फेर आलू लेहे ला बिसाए ला भेजे हे। त एदे हमन, हमर गांव ले लगभग 7 किलोमीटर दूरिहा आहन कोंचारा गांव। त लाली आलू के कीमत 27 रुपया बता हवय भैया मन। त 10 किलो बिसा के लिहा कहिके कहे हें।